नमस्कार, जोहार, फिर एक बार सावधान छत्तीसगढ़ में आप तमाम दर्शक मन के स्वागत है। और संगवारी हो, थोड़ा सा वॉइस खराब है, लेकिन हौसला बुलंद है। अभी भी मतलब वो हौसला और जोश जुनून के साथ में फिर से आ गया हूँ आप मन के बीच में। काबर के बीच में ऐसा गैप हो चुके रहिस हे, लेकिन मैं अब सीधा चर्चा में आता हूँ। और चर्चा ये है कि दो माई के लगत है गुइयां 2। और गुइयां जब 2023 में आप मन जो मया दुलार दे हो गुइयां फिल्म ला 2023 में, अब ओकर सीक्वल आवत हे। और ये सीक्वल में दिलेश साहू, अनिकृति चौहान, दीक्षा जायसवाल, अमलेश नागेश जी के साथ में दिखी। और एक अहम किरदार जीत शर्मा जी और प्रकाश अवस्थी जी दिखी। ये दोनों झन दिखी विलन के कैरेक्टर में। तो ये दोनों ला भी आप मन ला देखना है। अब यहाँ पे आथन हमन, एकर जो पोस्टर है, वो पोस्टर श्याम सिनेमा में लग चुके हैं। और श्याम सिनेमा जो टाकीज है, श्याम टाकीज है, श्याम टाकीज में दो माई से आप मन ला देखे बर मिलही ये फिल्म ह। ओकर साथ साथ तमाम जो टॉकीज मन हे छत्तीसगढ़ के, तमाम जो टॉकीज में, उमन में भी आप मन ला देखे ले मिलही ये फिल्म ह। और दर्शक मन हे कनी भाई मन, आप मन अभी कौन सा फिल्म देखे बर आए हो सर? हमन अभी जट पिक्चर देखे ले आए भैया। जट, सनी देओल जी के, हाँ। है ना? लेकिन चलो, मैं अभी सवाल करे बर आया हूँ गुइयां 2 के। हाँ। आप मन देखे बर आइहा गुइयां 2? आबो ना जी। आइहा? हाँ। और जैसे बीच में एक चर्चा चले रहिस कि अमलेश भैया वापसी, मतलब फिल्म लाइन ला छोड़त हों ऐसे करके, तो हाँ। वापसी करही कि नहीं करही? वापसी तो करना चाहिए। करना चाहिए ना? हाँ। आप मन गुइयां 2 ला कतका सपोर्ट करिहा अमलेश भैया ऊपर वापस टीम है, हमर टीम है, पूरा सपोर्ट करबो भैया। पूरा सपोर्ट। आप मन के का कहना है? सही बात है। आप मन? वही। कहाँ से आए हो आप मन? हमन ए दे गुढ़ियारी के हरन भैया। गुढ़ियारी के हरन। हाँ। और जो गुढ़ियारी के तमाम लोगन हैं, हमर दर्शक मन हैं, हाँ। जेन मन लगातार हमला वॉच करत रहिथे, देखत रहिथे, हाँ। सुनत रहिथे, हमर वीडियो के माध्यम से ओला सीजी सिनेमा के जो रिव्यू है या फिर जो खबर है, वो ह पता चलथे, ओमन के लिए का कहना चाहो? सीजी सिनेमा के रिव्यू, सीजी पिक्चर आना चाहिए, अपन छत्तीसगढ़ के बारे में बताथे, छत्तीसगढ़ी पिक्चर है, आना चाहिए, सबो भाई बहिनी ल देखना चाहिए। अउ अच्छा ही रहिथे छत्तीसगढ़िया पिक्चर ह। जी। हाँ, काबर के अउ छत्तीसगढ़ के हीरो हीरोइन रहिथे। जी, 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 हाँ। जी, जी। और जैसे कि अमलेश भैया या फिर हमर जो फिल्म ला लेकर के और एमा तमाम जो और हीरो जुड़त हे, है ना? पहले गुइयां पार्ट देखे रहेन हमन, हाँ। गुइयां ले देखे रहेन। हाँ। अब ओमा दिलेश भैया एक्शन स्टार जेला कहे जाथे, अनिकृति चौहान जेहन ह लगातार कई सारा हिट फिल्म दे चुके हैं। प्रकाश अवस्थी जी, टूरा रिक्शा वाला, हाँ, टूरा रिक्शा वाला। आप मन देखे हो ओकर फिल्म मन ला। तमाम लोगन हे, सब स्टार कास्ट है। हाँ। कैसे लगत है आप मन ला? बहुत बेहतरीन और तबाही मचा दी है पूरा छत्तीसगढ़ में फिल्म ह। ट्रेलर देखे हो आप मन? देखे ना जी। कैसे लगिस हे आप मन? एक नंबर बेहतरीन। एक नंबर बेहतरीन। हाँ, और दर्शक मन ला भी मोर कहना है कि आपू मन आओ छत्तीसगढ़ी फिल्म देखे ला। गुइयां 2 इतना बेहतरीन पिक्चर, एक बार ट्रेलर ला यूट्यूब में देखो। और जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, ट्रेलर आ चुके हैं एन माही के जो यूट्यूब चैनल है, एन माही फिल्म प्रोडक्शन में, तो आप मन वहाँ जाके ट्रेलर ला देख सकते हो। ओकर साथ साथ में जानकी के भी ट्रेलर आप मन ला देखे ला मिलही, जेन ह वर्ल्ड वाइड है, मतलब पैन इंडिया सिनेमा के तहत, मतलब कहा जाए तो पूरा भारत देश भर में वो फिल्म ला लगाया जावत है, हिंदी में रिलीज किया जावत है, है ना? तो हिंदी के द्वारा वो पूरा भारत भर में हमर छत्तीसगढ़ के एक जो सिनेमा है, वो ह लगने वाला है। तो ओला आप मन पैन इंडिया मूवी के द्वारा आप मन देखिया। लेकिन ओकर से पहले अभी चर्चा करथन, एन माही फिल्म प्रोडक्शन से ही ये फिल्म आवत है। सर, आप मन बताते हो? हेलो, आप मन बताते हो, आप मन ला अगोरा है गुइयां 2 के? जी। जी, कतका अगोरा है, थोड़ा दर्शक मन बहुत, बहुत, बहुत। कतका एक्साइटेड हो? मतलब, अब बता नहीं सकन। बता नहीं सकन। हाँ, अतना एक्साइटेड हन जी। अतना? बता नहीं सकन ओकर बारे में। जी। अच्छा, का कुछ कहना चाहिए हमर बाइट के माध्यम से अमलेश भैया ला का कहना चाहिए, का संदेश देना? अमलेश भैया तो अभी फिलहाल तो सोचत हे बंद करे बर, काबर? जी। नहीं पता, पर ओला वापसी करना चाहिए मोर हिसाब से तो। जी। तो सुने में आवत है कि वो ह वापसी करही और जो वीडियो डाले रहिस, ओला भी वो ह डिलीट कर चुके हैं, ऐसे करके सुने में मिला था। वापसी करही नहीं भैया, वापसी करना चाहिए ओला। जी, जी, जी। वो करही तो ज्यादा बेटर रही हमरो बर। बिल्कुल, बिल्कुल। वो आही तभे सिनेमा है। एकदम, एकदम। जी, जी, वो आही तभे सिनेमा है और छत्तीसगढ़ी सिनेमा बाँचही ऐसे है। जी। जी। तो अमलेश भैया, आप मन के दर्शक मन, तमाम जो दर्शक हैं, वो मन आप मन ला चाहत हैं, आप मन ला चाहत हैं कि आप मन वापसी करो और आप मन लगातार आप मन के फिल्म ला लेके आओ, कम से कम साल में दो से तीन ठो, काबर कि ये रौनक बढ़ाए रही और सीजी के जो सिनेमा है, ओला जिंदा करके रखे रही। तो आप जम्मो दर्शक मन भी अगर अमलेश भैया ला वापसी लाना चाहत हो, ओला लगातार देखना चाहत हो, तो ओकर जो फिल्म है गुइयां 2 या जो अदर फिल्म है, वो जम्मो सिनेमा मन ला, वो जम्मो फिल्म मन ला आप मन भी प्यार, दुलार, आशीर्वाद देव। और कहा जाए तो देव और सीजी सिनेमा के संस्कृति और कहा जाए तो उत्थान खातिर और कहा जाए व्यापार खातिर, सिनेमा के व्यापार खातिर भी आप मन ला बढ़ चढ़ के आगे आए ला पड़ही और फिल्म के हिस्सेदार, भागीदार, एक दर्शक के रूप में आप मन ला बने बर पड़ही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, देखत रहो सावधान छत्तीसगढ़ और 2 माही के आए बर झन भुलाहू श्याम टाकीज में। और साथ ही साथ आप मन जहाँ कहूँ भी हो, वो आसपास के एरिया में, आसपास के टाकीज में आप मन जाके जरूर देखहू एक बार फिल्म ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, सावधान छत्तीसगढ़।